पगलाई रहता। हां हां जे समय के ध्यान नहीं के गो सैड सॉन्ग गइबो सुदर्शन जी के स्टूडियो में कम से कम 100 गो गाना के रिकॉर्ड होइल बा। हां आ बबुआ बैठल बड़े तू बजौले बड़ा आ वही गीत जौना गइनी आ वही में गइनी हां रिलीज भइल बा। तब देखी हाय रे चिड़ैया हमर सोनवा के देश रे कहाँ गइल गांधी गीता जी के उपदेश रे पहले के लोग पढ़े आवत रहे नालंदा आज कहे बुधिया में पड़ गईले फांदा जीवन भर गांधी जी जिंदगी बितौले लाठी और लंगोट पर मरलो के बाद आ गए 5 रुपया से लेकर 2000 तक नोट पर। ए महाराज राम आ कृष्ण में अंतर बा। राम 12 कला से अवतरित बाड़न और श्री कृष्ण जी 16 कला के अवतरित बाड़न। राम जी जन्मले चैत में कृष्ण जी जन्मले भादो में राम जी जन्मले चैत के अंजोरिया में कृष्ण जी जन्मले भादो के अंधेरिया में। राम जी जन्मले सुख में बाकी जिंदगी बीतल कृष्ण जी जन्मले जेल के भीतर दुख में बाकी जिंदगी बीतल सुख में। हाजी कबना राम जी कबो ना के मतलब हाँ हो जाला तो कबो हाँ के मतलब ना हो जाला। अपन धर्म पत्नी सीता के बात मान कर राम जी मृगा के मार गइलन ए महाराज सोना के कहीं मृग होला लेकिन लीला देखी मृगा के मारे गइलन उनकर पत्नी के चोरी हो गई भैया आओ विभीषण और अपना पत्नी मंदोदरी के बात रावण न मनले तो विभीषण और त्रिजटा के छोड़ के पूरा लंका नगरी विनाश हो गई। मास्टर दिलीप भैया एगो दहेज प्रथा के प्रति एगो गीत बा। मास्टर अरे की मंगिया के सेनुरा अरे दहेज हो गई तैयारी में रहो। अरे मंगिया के सेनुरा अरे दहेज हो गई अब बेटी जन्मावल पर रहेज हो दहेज हो गई बेटी जन्मावल पर रहेज हो बड़ी सुंदर भरत शर्मा जी एगो गीत गौले रहलन बड़ा सुंदर। जनती जे डारल जइबू आग में दहेज के जनती जे डारल जइबू आग में दहेज के पाप नहीं करती ससुरा पाप नहीं आज कई बरस हमारा शिव शंकर भैया जी वो 40 बरस 50 बरस लगाता नहीं दहेज प्रथा पर गीत हम 15 बरस दुगो लगाता नहीं 10-15 बरस हमारो गावल अब हो गई आ रोज हमने के दहेज प्रथा का हम रोज गाई दहेज प्रथा का रोज हम प्रोग्राम में गाई का है ताकि हमरा दहेज प्रथा के गीत सुन के यदि दुइयो गो श्रोता समाज यदि अमल कर लिए तो हमार गीत गावल सार्थक हो। बेटी ऐसे बनल बाटे
संसार हो बेटिए चलावेली नैहर ससुर बेटी और बेटा में कोनो अंतर नहीं खेचा बेटा सामने रही लेकिन रुआ के एक लोटा पानी ना दी है और वह बीमार अवस्था में और वह रहो बेटा सेवा ना करी है पुतोह सेवा ना करी है लेकिन जैसे ही बेटी के जानकारी हुई हमारे बाबूजी बिस्तर पर गिरल बाटे बेटी जाओ ना अवस्था में रहेली जैसन कपड़ा पहने रहेली बेटी तुरंत दौड़ा रही एक राले अच्छा अंग्रेज होवली एक राले अच्छा अंग्रेज अरे अरे माई बाबू के काठी के करेज हो गई अब बेटी जन्मावल अरे पर हो आज के यूट्यूब के